छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे गइस। डब्ल्यूआरएस कॉलोनी रायपुर म आने वाला जनवरी 2020 म छत्तीसगढ़ी फिलिम जोहार छत्तीसगढ़ के ट्रेलर देखिस। साथे साथ छत्तीसगढ़ म जतका झन गायक कलाकार हे, तिखर मन के सम्मान करिस अउ मंच म प्रोग्राम करे के मौका दिस। पंथी नृत्य, अखाड़ा, सुआ ददरिया, राउत नाचा होइस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तत्वाधान म आयोजित छत्तीसगढ़ महतारी सृजन दिवस मनाइस, जेमा क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल मौजूद रहिस। महतारी सेवा समिति अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संयुक्त तत्वावधान में डब्ल्यूआरएस कॉलोनी महतारी अंगना में छत्तीसगढ़ी सांस्कृतिक कार्यक्रम महतारी के महाआरती, जेमा बहुत चोटी के कलाकार छत्तीसगढ़िया मन ला, जिन मन ला मंच नहीं मिले आज तक, वो कलाकार मन ला हमन मंच दे के कोशिश करत हन, ओकर मन के सम्मान करे के कोशिश करत हन, ताकि हमार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया कलाकार मन के सम्मान अउ बाढ़ सके अउ ओकर मन के मनोबल बाढ़ सके। अउ हमर महतारी बहिनी मन, नान नान लइका मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ हमर छत्तीसगढ़ महतारी सेवा समिति के सबो पूरा प्रदेश भर के सेनानी मन यहाँ उपस्थित होए हे। अउ आज हमन राज्य सिरजन दिवस बहुत हंसी खुशी में मनावत हन। हमर पंथी के भाई मन हे, अभी हमर रेखा जलछत्री बहिनी आकर के हमन ला गीत सुनइस हे, भरथरी सुनइस हे, सुआ के कार्यक्रम होइस हे, अभी अखाड़ा होना हे। तमाम जतका भी हमर छत्तीसगढ़िया संस्कृति हे, वो पूरा के पूरा आज डब्ल्यूआरएस के महतारी अंगना में उतर गे हे। सबो झन आज देवारी बरोबर तिहार ला मानत हन, अउ ये हमर सिरजन दिवस हमर तिहार हे। जइसे देवारी के तिहार होथे, वइसने छत्तीसगढ़िया मन बर छत्तीसगढ़ राज अलग होहे, तेन खुशी म छत्तीसगढ़ राज सिरजन दिवस मनाए के लगातार हमर मन के दूसरा साल हे अउ निरंतर ये कार्यक्रम आगू बढ़त रही। अउ आपके चैनल के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तरफ से अउ हमर छत्तीसगढ़ महतारी सेवा समिति के तरफ से बहुत बहुत बधाई, गंज अकन बधाई, बहुत बहुत शुभकामना देवत हूँ। सबो भाई बहिनी मन ला जय जोहार करत हन। हमन छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के जम्मो बहिनी अउ छत्तीसगढ़ महतारी सेवा समिति के बहिनी मन आज डब्ल्यूआरएस कॉलोनी म छत्तीसगढ़ राज्य के जब सिरजन हो रहिस हे, ओकर बेरा म एक सफल कार्यक्रम आयोजित करे हन, ताकि सबो छत्तीसगढ़िया मन के भीतर म छत्तीसगढ़िया स्वाभिमान जागे अउ ओला अपन छत्तीसगढ़िया होए बर गरब करे। काबर कि हमर संस्कृति, हमर भाषा, हमर इतिहास अतेक गौरवशाली हे अउ ओकर एक गौरवशाली इतिहास जेला हमर नवा पीढ़ी नइ जाने, तेकर खातिर आज हमर जतेक लोक कलाकार मन हे, जेमन नवा पीढ़ी के आय, ओमन अतेक सुंदर भाव भंगिमा होके गीत सुनात हे। अउ अभी हमर मुख्यमंत्री जी हमर अरपा पैरी के धार ले भी राजकीय गीत घोषित करे हे, ओकर बर मुख्यमंत्री जी ला भी बधाई हो। अउ हमर मांग ये हवय कि हमर पढ़ाई लिखाई हो, ताकि जो जन जन म छत्तीसगढ़ी हीन भावना भरे हुए हे, वो हर दूर हो। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।